स्वागत है मोर फिर से एक नया व्लॉग वीडियो के साथ। त संगवारी हो, आप मन ह आगे देखेच होहू पहली कि थोड़ा थोड़ा क्लिप्स मैं डाले हूँ, ओकर हिसाब से आप मन समझ गए ही होहू कि मैं कहाँ जात हूँ। त संगवारी हो, मैं आप मन ला बताना चाहत हूँ कि मैं जात हूँ आज 7 दिवसीय कैंप खेरदा गांव में। त उहाँ एनएसएस कैंप चलत हे संगवारी हो, त आप मन ह मोर व्लॉग में बने रहो। और अगर मोर चैनल में नया हो त मोर चैनल ला सब्सक्राइब जरूर करहू और बेल आइकन के बटन ला क्लिक करे बर मत भुलाहू। त संगवारी हो, आगे व्लॉग में बने रहो और देखथन होथे का। त संगवारी हो, मैं निकल गए हूँ चाचा के साथ कॉलेज जाए बर, और अभी जावत हूँ। त संगवारी हो, हमन पहुँच गए हवन कॉलेज में। ये हरे देहूती, त कैसे लगत हे? बहुत अच्छा। अच्छा, तो संगवारी हो, दे सबके बोरिया बिस्तर, अउ मोर बोरिया बिस्तर में पहले चलत हे तैयारी वगैरह, अउ अभी बस आही, ओकर बाद आप मन ला दिखाहूँ। त आप मन व्लॉग में कंटिन्यू बने रहो। संगवारी, ये मन ह तैयार हो गए हवे। ये नाच रही है। ये बाकी मन सबके, ये दे, ये मोर बस्ता बोरिया सब, तीन तीन ठो बैग, एक खजाना खोलत हे अपन, पैसा वैसा कितना रखी है रे? 200-250। और संगवारी हो, दे हमर गौरा गौरी अभी तैयार नहीं होए हे, बनाबो हमन ह। मिलथन आप संगवारी हो, सब झन के बैग वगैरह निकल गए हवे। ये मन हंसत मोला देख के। तो संगवारी हो, अभी आने वाला है थोड़ा देर में बस, ओकर बाद हम देखते। संगवारी हो, सब झन निकलत हवे, बस हा आने वाला हवे। एदे सब फोटो शूट करत अपन अपन। हमन भी फोटो वोटो शूट करे हवन। हमर कॉलेज के बाहर के नज़ारा। संगवारी हो, एकाध ठो व्लॉग में ना मैं अपन पूरा कॉलेज ला विजिट कराहूँ। त अभी बस आए के बाद मिलते। त संगवारी हो, हमर बस आ गए हे। ये तो सब झन अब जाने वाला हवे मन ह। ममता, कैसे लग रहा है? अच्छा लग रहा है। तो संगवारी हो, हमन सब झन बस में बैठ गए हन। संगवारी हो, सब झन मस्ती करत जावत हेवे। सविता एकदम, हमन बस शांति से, हमन बाकी सब झन मस्ती करत हेवे। तो संगवारी हो, हमन आ गए हन गाँव में। यहाँ से दिखा सकते हो, स्कूल दिखत हे। अब नीचे जाके दिखाहूँ, ओकर बाद संगवारी मोबाइल जब्त हो जाही, तब मैं आप मन ला आगे व्लॉग मन ला नहीं दिखा सकों। जितना दिखा सकता हूँ उतना दिखा हूँ, आप मन देखते रहो। संगवारी हो, हमन पहुँच गए हन खेरदा गाँव में। ये सब झन हाय बोला ना। तो संगवारी हो, अभी बैग मन ला निकालत हे बस से। भैया दीदी मन चैन बना। अरे इज्जत, इज्जत से ले जा। सामान रखना मत गिरा। अपन भी उसी में। संगवारी हो, एदे बैग वगैरह ट्रांजैक्शन होवत हे सब झन के। देख सकते हो आप मन लोकेशन कॉलेज के, सॉरी स्कूल के। कॉलेज याद आ गई रहिसे, कॉलेज में हूँ तो। सब झन लावत हे बैग वगैरह। अब बस फोटो वगैरह खिंचा के अंदर जाबो, त शायद मोबाइल भी जब्त हो सकथे, त मैं वीडियो नहीं बना सकूँ। तो संगवारी हो, अभी ये दे बैग वैग लेके आज सब झन। आई मोर एक ठन बैग ला भैया। फाइनली भाई, बहुत बड़ी बात है, मेरे को तो डर लग रहा था। कैसे करेंगे, कैसे करेंगे भाई? टाइम में निकला संगवारी हो, 1 बजे टाइम दे रहिस, लेकिन थोड़ा लेट हो गया। डम डम डम। ये सामान मन सब, स्कूल के नज़ारा। ब्लॉग शूट कर। आगे हमन ये रूम हरे, रूम के अंदर अभी गे नहीं हन, सफाई चलत हे रूम के, ओकर बाद अंदर मिलथन संगवारी हो आप मन से। तो संगवारी हो, हमन आ गे हन रूम में और ये रूम के नज़ारा, गद्दा भी आ गे। हमन चार परम मित्र यहाँ बैठे हैं। अनिशा, सब थक गए संगवारी हो। ये रोटी। बाकी मन खाना खात हे दे। हाय बोलना रे। हाय बोल। मानसी कहाँ चले गए? वही तो। ए, जल्दी आ रे। ये ले। संगवारी हो, खाना खाए के स्टार्ट हो गए। सब झन खाना खाए बर बैठे। ये अनिशा, खाना आ गे हमर मन के। लास्ट तक बैठे हो, साइड लड़का मन बैठे हे। ये दे। संगवारी खाना वाना खाए के बाद। तो संगवारी हो, हमर मन के सोए हाँ, बेडरूम कौन कौन बदल रहा? कपड़ा बदल रहे हो? ए, रुको, रुको। दरवाजा बंद, देखो, दरवाजा बंद कर दो। एदे संगवारी हो, सबके गद्दा बिछ गे हे। सबके अपन अपन जुगाड़ बन गे हे। तुम लोग एक गद्दे पे दो बोले।